या जो कुछ सत्संग जो हर साल रात जो जो नालो थींदो आहे सूफ़ी। पहिरियों सूफ़ीअ जो अर्थ समझो। सूफ़ी संत नालो आहे। सूफ़ी इस्लाम ऐं हिंदू ॿई मिली करे ये जेके भी संत ईअं थी गुज़रिया आहिनि जीअं असांजे हिंदुनि में सूफ़ी आहे त इस्लाम ऐं हिंदू मिली करे, जैन ऐं बौद्ध मिली करे ज़ैन, ज़ैन ऐं बौद्ध बौद्धी धर्म ऐं ज़ैन, उन में ज़ैन हिकिड़ा गुरु थींदा आहिनि उहे, ऐं ईसाई ऐं यहूदी मिली करे हसीद संत थींदो आहे। ॿिनि खे मिलाए करे हिकु हसीद, सूफ़ी ऐं ज़ैन, इन्हनि टिनि इहे ॿोध वारा टे अॼोको इहे सत्संग सूफ़ी हिंदू ऐं इस्लाम सां मिली करे। सूफ़ी केरु थींदो आहे? हितां वेहनि था भाई। सूफ़ी थींदो आहे कोई भी कर्म कांड न। कर्म कांड छाके चइबो आहे? पाठ, पूजा, हवन, यज्ञ, ये कर्म है, ये कर्म कांड। इन कर्म कांड में हृदय न हूंदो आहे। भक्ति में ऐं ध्यान में हृदय हूंदो आहे, ऐं अध्यात्म में सभिनी खां पहिरियों खपे हृदय। हृदय आहे बेड़ो पार थी। तूं ॿाहिरों ईअं यज्ञ करी, चाहे तूं कहिड़ियूं बि पूजाऊं करी, पूजा में यज्ञ में हृदय न हूंदो आहे। स्वाहा स्वाहा, हुन में हृदय न हूंदो आहे। उहो त बसि ईअं ॿाहिरों माण्हू देवी देवताउनि जी पूजा करे थो, हुन में हृदय न आहे। हृदय हूंदो आहे भक्तीअ में, भाव, ऐं ध्यान में बि हृदय हूंदो आहे। ऐं सही ॻाल्हि थी, हृदय जिथे न आहे उते कुझु बि न। ते सूफ़ी हिकु ॿ कलाम चई करे न ते सत्संग छो थो भुले। तूं छो थो भुले धर्म में ॾिस मोह मणीअ पाए। तूं छो थो भुले धर्म में ॾिस मोह मणीअ पाए। ॾिस मोह मणीअ पाए कयो केरु थो ॻाल्हाए। मोह मणीअ पाए कयो केरु थो ॻाल्हाए। तूं छो थो भुले धर्म में ॾिस मोह मणीअ पाए। वार वार मैदान में तूं छो थो वाझाए। वार वार मैदान में तूं छो थो वाझाए। नीली नाभ कमल जा ॾिस दसवें धुन लाए। ॾिस दसवें धुन लाए तइयो केरु थो ॻाल्हाए। तूं छो थो भुले धर्म में ॾिस मोह मणीअ पाए। दिलबर तुंहिंजीअ दिल में, दिलबर तुंहिंजीअ
पतंगा फुल थे जिया ज्योति आहे तू जिया ज्योति आहे केड़ तू कलाए पूछो तो भले धर्म में दिसो मोहमरी पा गंगाराम यथार्थ पानी बोले सच सबक पढ़ाए गंगाराम यथार्थ पानी बोले सच सबक पढ़ाए ओ हो सो हो सतगुर समझाए सतगुर समझाए सुख में संगी सबको आहे नारी कुटुंब सारो सुख में संगी को आहे नारी कुटुंब सारो दुख में संगी राम अथई जो को नहीं को चारो दुख में संगी राम अथई जो को नहीं को चारो ओ को नहीं को चारो वजह जय निर्भय इच्छा चाह साही पसरो पसारो ही पसरो पसारो वजह जय निर्भय नगारो ही पसरो पसारो वजह जय निर्भय नगारो तो छोटो लिखे लोकन में तू निकरी हमारो ओ छोटो लिखे लोकन में तू निकरी हमारा गगरम गई गैब मोदी ऐन इशारो सालक समझी सैर के ही कटी के बारो सालक समझी सैर के ही कटी के बारो ओ कटी के बारो वजह जय निर्भय नगारो कटी के बारो वजह जय निर्भय नगारो Oh,
सत्संग शांति भी न कोई वेही रहे केरा बबू है अॼु को सत्संग भाव ऐं हृदय जेको भी तू करीं और हृदय कान्हे को हृदय चइबो आहे भाव खे अंदर जो भाव आहे उन सां ही सब थींदी भाव कान्हे को ॿाहिरों तू कुछ भी कर जाप ताप ज्ञान सब ध्यान खट शास्त्र सुमरत और विज्ञान योग अभ्यास कर्म धर्म क्रिया सगले त्याग बन मध्य प्रिया शरीर कटाए होमे कर राती विरत नेम करे भौ भांति हृदय में नहीं तुल राम नाम विचार गुरमुख नाम जपे एक बार हृदय हृदय जिथे आहे उते परमात्मा है हृदय में ही भक्ति थींदी आहे हृदय सां ही ध्यान थींदो आहे मार्ग ॿई टियों मार्ग कान्हे को पूरे संसार में हृदय जा जेके मार्ग आहिनि ॿ आहिनि कर्म कांड में हृदय न हूंदो आहे तव्हां ईअं न सम्झो त हीअं जीअं मीरा हुई हाणे मीरा नचे पई छा हुअसि हृदय हुअसि ऐं इहा ही वरी मीरा बणिजी करे हेमा मालिनी मीरा ठही उहा बि नचे पई मां सम्झां थो मीरा खां वधीक सुठो नची मीरा खां हेमा मालिनी त सिखी करे नचे पई मीरा सिखियल थोरी हुई मीरा छा कोई नृत्य सिखी छा हृदय काॾे मीरा काॾे वो फिल्म कूड़ ईअं थी न संसार में भी हृदय कान्हे तू कुछ भी ईअं करी कूड़ कंदे जिथे हृदय हूंदो आहे जिथे हृदय यानी दिल या आहे ॼाण वारो तुंहिंजी अंदर थी हृदय त परमात्मा आहे जेको मां टिनि ॾींहंनि खां ॿिनि ॾींहंनि टियों सत्संग हली रहियो आहे सॼो ही सत्संग हिकु हिकु परमात्मा सभिनी में व्यापक त हिकिड़ो इंसान ही आहे सभिनी खां श्रेष्ठ जेको मथे चढ़े भगवान थी वञे इंसान ॿियो कोई न चैन खाड़ियुनि में 4 जुड़ियूं अंडज जे रस से तज उत्पुज सभिनी खां श्रेष्ठ इंसान आहे इंसान ही अगर हृदय में अंदर उन प्यारे खे ॾिसे मथे चढ़ंदो भगवान थी वेंदो ये केरु हुया गुरु नानक हुयो बुद्ध महावीर जेके भी मीरा कबीर रविदास फरीदो या बुले शाह ये जेके भी संत ये थी गुजरा ये हृदय वारा हुया और हृदय वारे में तॾहिं पहुचंदे जॾहिं तुंहिंजे अंदर जी मां अहंकार जेसि ताईं अहंकार आहे हृदय में न पहुचंदे और परमात्मा खे लुटींदो उहो ई जेको हृदय वारो ऐं हृदय वारो कॾहिं बि जीतण जी कोशिश न कंदो आहे मां खटां मुंहिंजो नालो थिए मां वॾो थियां हृदय न कंदो ये सब अहंकार मन कराए थो अहंकार लोभ जिथे अहंकार आहे सभु अथसि हुन में अहंकार में पोइ ईंदा आहिनि लोभ काम क्रोध मोह ये सभु अहंकार में ईंदा आहिनि ऐं जिथे मन आहे उते अहंकार आहे जिथे हृदय आहे उते कोई अहंकार न आहे ये जेके भी संत महापुरुष थी गुजरिया आहिनि हृदय में हुया
और खजानो भी उन्हनि लुटियो। असांजा गुरुदेव भगवान सदाई हृदय में हूंदा हुया। तव्हां उन्हनि खे हिते ॾिठो बि, कॾहिं बि अहंकार या अकड़, मां संत आहियां, कॾहिं न। असांजे गुरुदेव भगवान हीअं नुअरनि जा सैंडल पेरनि मां लाराए करे कुंवार ॾे मां ठाराए थो अचे। दॿा दॿड़ियूं तवा तयूं तव्हां पाण ॾिठो। कोई बि अंदर में अहंकार न त मां हीअं पेरनि मां जुती लाराए करे बि ठाराए करे चवंदुसि पाए कुंवार। इहो थी हृदय, ऐं उहो हृदय वारो ई कंहिंखे लुटींदो परमात्मा खे। जिथे अहंकार आहे, जिथे अकड़ आहे, जिथे मां आहे, उहो परमात्मा खे न लुटे सघंदो, न फ़कीर न दरवेश। हे गीत हिकिड़ो आहे जेको हृदय ते आहे। न फ़कीर न दरवेश आहियां बानन जो बानो, न फ़कीर न दरवेश आहियां बानन जो बानो। लुटे मुहिब हलिया विया, लुटे यार हलिया विया, ख़ुदा जो ई खज़ानो, ख़ुदा जो ई खज़ानो। न फ़कीर न आहियां बानन जो बानो। हिकु इश्क़ रहियो बानो, ॿियो यार रहियो बानो। हिकु इश्क़ रहियो बानो, ॿियो यार रहियो याकी। टियों दाता संदे दरजो, टियों दाता संदे दरजो। मां त ॻायां थो गानो, मां त ॻायां थो गानो। न फ़कीर न आहियां बानन जो बानो। अहिड़े लाइ काॾे वञण जी ज़रूरत ई न आहे। जाते आहे, हृदय में आहे, परमात्मा में आहे। सूफ़ी छा थो चए? अचण वञण थियो आहे बंदि, अचण वञण थियो आहे बंदि। मुंहिंजो होत वसे हर हंधि, मुंहिंजो होत वसे हर हंधि। पसण कारण पिरनि जे, पसण कारण पिरनि जे। आहे मन मस्तानो, आहे मन मस्तानो। न फ़कीर न दरवेश आहियां बानन जो बानो, न फ़कीर न दरवेश आहियां बानन जो बानो। ज्ञान घट में थो ॻोल्हे, ज्ञान घट में थो ॻोल्हे। ॾिस तूं ऐन अंदर खोले, ॾिस तूं ऐन अंदर खोले। ॾिस तूं ऐन अंदर खोले, ॾिस तूं ऐन अंदर। ऐन चयो आहे अखियुनि खे, ही अखियूं ॿाहिरि, इहे न। ॾिस ऐन अंदर खोले, उनखे चवंदा आहिनि प्रज्ञा चक्षु। उहे अंदर जूं अखियूं, हे चमड़े जूं न, हे चमड़े जूं अखियूं, उहे ॻोध जूं अखियूं। इहे अखियूं जंहिंजूं खुलियूं, इहे अखियूं जंहिंजूं खुलियूं, उहो ई चवंदो ज्ञान घट में थो ॻोल्हे, ज्ञान घट में थो ॻोल्हे। ॾिस तूं ऐन अंदर खोले, ॾिस तूं ऐन अंदर खोले। राज़ को वसो रूह में, राज़ को वसो रूह में। मुंहिंजो यार यगानो, मुंहिंजो यार यगानो। न फ़कीर न दरवेश आहियां बानन जो बानो, न फ़कीर न दरवेश आहियां बानन जो बानो। ओ लुटे मुहिब हलिया विया, ओ लुटे यार हलिया विया, ओ लुटे मुहिब हलिया विया, ओ लुटे यार हलिया विया। ख़ुदा जो ई खज़ानो,
की कथा सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि आहे, इन कथा सां असांखे सबक़ कहिड़ो, हृदय जंहिंजो भीगजे भक्तीअ में चाहे ध्यान में, भक्त गीत ॻाईंदो आहे ऐं ध्यानी अंदर ई अंदर हृदय में भीगजंदो आहे, भक्त ॻाईंदो आहे, प्रेम जा गीत ॻाईंदो आहे। भक्त ध्यानी कॾहिं न नचई न गावई। कॾहिं ॾिठो तो कंहिंखे बुद्ध खे या महावीर खे नचंदो हुजे? ये ध्यानी ये अंदर ही अंदर पंहिंजे हृदय में भीगजा। मीरा, कृष्ण, चेतन महाप्रभु, ये भक्त ये नचन पिया। उन्हनि जो सदाई फोटो ॾिसंदो फर्स्ट क्लास, ऐं हो गहीर गंभीर। मार्ग ॿई अलॻि अलॻि आहिनि, हिकु अंदरि वञण जो आहे ऐं भक्त गीत ॻाईंदो पर हृदय अंदर में भिगियल हूंदुसि। कोई भी गीत जीअं हाणे सूफ़ी हिकु अहिड़ा आहिनि पूरे संसार में। असां सभु हिते हिंदुस्तान में प्राय भक्ति मार्ग में असां स्त्री ठहंदा आहियूं ऐं असांजो पति प्यारो वो परमात्मा। असांजे प्राय हिंदू धर्म में, छो जो कबीर भी पाण खे महिला, गुरु नानक भी पाण खे महिला सॾायो। तव्हां ॾिसंदा हूंदव, महिला पहला, महिला दूजा, महिला तीजा, महिला चौथा। महिला यानी कि असां स्त्री, असांजो पति वो परमात्मा, चाहे पुरुष हुजे, असां स्त्री ऐं हो पुरुष असांजो पति। जो चवंदा आहियूं न, हाणे आहियां सुहागण मां मतां, चओ त स्त्री सुहागण आहे न, पुरुष भी जेसिताईं स्त्री न ठहियो आहे। भक्ति मार्ग ही स्त्रीण मार्ग आहे। भक्ति मार्ग में समर्पणता आहे ऐं पुरुष हूंदे त समर्पण न थी सघंदे। पुरुष जी जेकी अंदर जी स्थिति आहे उहा आहे आक्रमण, ऐं पुरुष सदाई आक्रमण कंदो आहे, स्त्री आक्रमण न कंदी आहे। स्त्री ग्राहकता आहे, स्त्री ग्रहण कंदी आहे, पुरुष आक्रमण कंदो आहे। त भक्तीअ में वरी पुरुष भक्ति न करे सघंदो। तव्हांजे हृदय में जेॾीमहिल भक्ति अचे त तोखे स्त्री ठहिणो पवंदो। कंहिंखे ॿुधाइणो आहे छा? पंहिंजे अंदर में मार्ग स्त्री में प्रेम हूंदो आहे, पुरुष में प्रेम प्राय न, स्त्रीअ में ई प्रेम हूंदो आहे। त भक्तीअ में स्त्री मीरा ऐं पुरुष, जीअं हिकिड़ो मंदिर हो बिंद्रावन में, उन मंदिर जो महंत जेको पुजारी हुयो, उन कसम खाधो मां कॾहिं स्त्री न ॾिसंदुमि ऐं मुंहिंजे मंदिर में स्त्री प्रवेश न कंदी। भाला खणी करे 2 दरबानी उते ड्यूटी मटिजंदी, ॾींहं जो शाम जो, उहे भालनि वारा भाला खणी करे बीहंदा, कंहिं स्त्री खे अंदरि प्रवेश न करणु ॾींदा। ऐं कृष्ण जो मंदिर, मीरा जॾहिं मेवाड़ खां हिकु दारो खणी करे ॻाईंदी मस्तीअ में, मीरा खे मस्ती, ऐं जंहिंखे मस्ती आहे ऐं हृदय में आहे उनजो तेज पंहिंजो हूंदो आहे। मीरा जो तेज अहिड़ो ॻाईंदी पई अचे, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरा पत सोई, मेरे तो गिरधर गोपाल
दूसरो न कोई आई उतो अंदर ईअं हली वई भाला उन्हनि जा परे थी विया रोकण जी हिम्मत ई न थी उन्हनि खे अहिड़ी तेड़ी काई स्त्री हुजे त खणी रोकनिसि पर उनजो तेज बल भक्तिअ जो दरबान जेके बीठा हुया रोके ई न सघिया अंदर हली वई जेॾीमहिल उहो पुजारी पूजा जो थाल खणी करे ऐं पूजा करण जे लाइ वञे पियो जेॾीमहिल स्त्रीअ खे ॾिठई ऐं थाल हथ मां किरी पियुसि अखियूं फाड़े करे स्त्रीअ खे ॾिसे पियो हीअ मुंहिंजे मंदिर में स्त्री ऐं रड़ करे चए थो नादान स्त्री तूं अंदर कीअं आई आहे तूं अंदर ते प्रवेश कीअं कयो आहे सालनि खां वठी हिन मुंहिंजे मंदिर में कोई स्त्री न आई आहे ऐं तूं कीअं आई आहे उतो ई रड़ करे चएसि थी तूं पुरुष और कृष्ण जे मंदिर में तू पूजा करे तो पुरुष मां त हिकु बि न ॿुधो आहे कोई पुरुष सवाइ उन प्यारे प्रीतम जे ॿियो कोई पुरुष आहे ई न भक्त त ईअं ई चऊं भक्त जी सॼो पंहिंजे प्यारे प्रीतम खे ही पुरुष वो हिकु आहे वो घणा न आहिनि उनखे ही वो परमात्मा चवंदो आहे उहो ई परमात्मा आहे ऐं चएसि थी तूं पूजा करे तूं कृष्ण जे मंदिर में ऐं पुरुष थी करे कृष्ण जे मंदिर में जेसि ताईं स्त्री न आहे जिथे प्रेम न आहे ऐं कृष्ण हिकु प्रेम जो प्रतीक आहे पूरे विश्व में अगरि प्रेम ॾिनो आहे त कृष्ण प्रेम जंहिंखे चइजे प्रेम अखर ही कृष्ण जी उत्पत्ति आहे साच कहूं सुन ले सभी जिन प्रेम कियो तिन ही प्रभु पायो बिना प्रेम प्रकाश कंहिंखे थिए की न की ईअं चवे थो नामदेव कबीर ऐं रविदास करे ॾिस कल्पतरे सामी अनन अभ्यास त चेतन चिद आकाश प्रगट थींदे तुंहिंजे अंदर में बिना प्रेम प्रकाश कंहिंखे थिए की न की जिथे प्रेम कान्हे ऐं भक्ति न आहे इहो ई प्रेम त आहे जेको मां टिनि ॾींहंनि खां वठी चवां थो प्रेम ही परमात्मा आहे ऐं जिथे प्रेम न आहे ऐं माण्हू पूजा थो करे मंदरनि में थो वञे ऐं प्रेम कान्हे प्रेम बि कंहिंसां भॻवान सां कहिड़ो प्रेम आहे भॻवान हे हिते आहे सभिनी जे अंदर आहे उते असांखे प्रेम कान्हे ऐं पत्थर पूॼे थो पाषाण थी वेंदो माण्हू पाषाण यानी पत्थर पाण बि थी वेंदो हृदय प्रेम आहे पोइ प्रेम असां स्त्री आहियूं उहो पुरुष आहे जेकी चयोसि हाणे आहियां सुहागण मां ये अंदर जूं ॻाल्हियूं अथव मतां तव्हांखे ईअं लॻे त इहो पुरुष कीअं करे सघंदो सुहागण त माई थींदी आहे अरे उहा माईअ जो पुरुष इहे संसार जो पुरुष मरंदो ऐं सुहागण वरी पोइ अभागण थी वञे छा न उहो पुरुष सां मतिलब ई कान्हे जीअं गुरु नानक चयो आहे कान रन्ना से न चइजन जिन मोह बदार रन्ना से चइजन जिन विछड़ो करतार अॻे न विधवा खे रन चवंदा मुड़ुस खे खाई वई आहे हराम खोर माण्हू पहिरें ज़माने जा कंहिंजी ज़ाल मरी वञे उनखे चए त सही तूं ज़ाल खे खाई वियो माईअ खे ऐं कंहिंजो मुड़ुसु मरी वियो आहे पोइ उनखे चवंदा तूं मुड़ुस खे खाई वई तूं हथु न लॻाइजांइ मूड़ माण्हू पोइ कोई जेॾीमहिल 60 सुगुन थींदो उन माईअ खे उन्हनि नज़रुनि सां ॾिसंदा आहिनि अंधा आहिनि माण्हू जेके ईअं था ॾिसनि पिया ऐं जंहिं माईअ खे उन्हनि जो त मनु हीअं करे मरियल हूंदो ऐं असली जंहिंजे अंदर में प्रेम आहे प्रभु आहे उहा सुहागण आहे भले संसार जो मुड़ुसु न हुजे
वह सुहागणा। पर पुरुष भी, पुरुष जे अंदर में वो याद आ असां सुहागण आहियूं। कबीर चए पियो मैं तो राम की दुल्हनिया, मुंहिंजा भंवर पिया आहिनि उन पंहिंजे राम सां, ऐं सदाई सुहागरात। सुहागरात अखर इन करे चई सुहागरात सदाई, सदाई सुहागरात। बाक़ी पोइ त साल खन में पति पत्नी विढ़ंदा आहिनि, सुहागरात में कोई न विढ़ंदो आहे। उन करे सुहाग न त चए न पत्नी सां रात, न सुहागरात। सुहागरात हिकु ई भेरो थियो। उहो चए मुंहिंजी सदाई हुन सां सुहागरात आहे। हीअं पति पत्नी त ॾिसां थो पियो साल थिए थो पियो ईअं था विढ़नि पिया, पर ईअं न चई पत्नी रात सुहागरात। ऐं सदाई सदाई उन प्यारे सां। केरु थो चए? कबीर। लिखा लिखी है नहीं देखा देखी बात, या लिखल न है देखा देखी बात। दूल्हा दुल्हन मिल गए फीकी पड़ी बारात। मां पंहिंजे राम सां दुल्हन ठही करे उन सां मिली, हिकु थियमि, बारात फीकी पइजी वई। इहा थी भक्ति। हिते आहे असांखे अहिड़ी भक्ति? असां पाठनि ऐं पूजाउनि में, विर्तन ऐं नेमनि में पिया आहियूं। असली पूजा थी तुंहिंजे हृदय जी। पोइ हाणे सूफ़ियुनि, हिकु सूफ़ी आहे जेको विश्व में परमात्मा खे स्त्री जो अथई ऐं पाण खे पुरुष जो अथई। मां उन जो प्रेमी। केरु? हिकु ई आहे सूफ़ी। ॿियो तव्हां न ॿुधो हूंदो इहो, तव्हां जाते काथे ॿुधो हूंदो पति परमात्मा ईश्वर ऐं असां उन जूं स्त्रियूं। पर हे सूफ़ी, सूफ़ी चवंदो आहे उहा स्त्री परमात्मा, मां उन जो प्रेमी। पोइ कोई बि गीत चाहे हुमकर चाहे ॻाल्हि सॼी प्रेम जी आहे। प्रेम ॿिनि सां थींदो आहे, स्त्री ऐं पुरुष जो। ॿियो कंहिंजो प्रेम थींदो आहे छा? बाक़ी त पशु आहिनि, उहे त मिड़ई पिया। प्रेम उन्हनि जो सॼो ईअं ई आहे। स्त्री ऐं पुरुष ई आहे पूरे संसार में जंहिंजो प्रेम थींदो आहे। पोइ हाणे स्त्री परमात्मा हुजे चाहे पुरुष परमात्मा हुजे, फिजिकल त आहे ई न कोई। फिजिकली यानी सही माण्हू उहो त कोई आहे ई न। हे सिर्फ़ु हृदय जी ॻाल्हि आहे। मां जेके बि इहे गीत हलनि था, गीत हलनि था चाहे फिल्मी हलनि था, अगरि हृदय से भीगा है, अगरि हो जीअं सूफ़ी आहे उहो पंहिंजी प्यारी खे चवंदो, गीत हीअं चवंदो छा? ओ महबूबा, ओ महबूबा, तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मक़सूद। तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मक़सूद। वो कौन सी महफिल है जहाँ तू नहीं मौजूद। वो कौन सी महफिल है जहाँ तू नहीं मौजूद। ओ महबूबा, ओ महबूबा, तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मक़सूद। भाव जी ॻाल्हि मता कोई छोकिरी ऐं छोकिरो सम्झो, हुन सां मुंहिंजो मतिलबु ई कान्हे को। हे सिर्फ़ु प्रेम, प्रेम अंदर में सिर्फ़ु भाव, जो कुझु बि न। मता ईअं सम्झो त कोई छोकिरो छोकिरी ईअं फिजिकल माण्हू न, वो भाव में चए थो किस बात से नाराज हो, किस बात का है गम, किस सोच में डूबी हो तुम, हो जाएगा संगम। किस बात से नाराज हो, किस बात का है गम, किस सोच में डूबी हो तुम, हो जाएगा संगम। ओ महबूबा, ओ महबूबा, तेरे
निकलूं मैं इधर से कभी, निकलूं मैं उधर से, मिलता है हर के रास्ता जाकर तेरे घर से। निकलूं मैं इधर से कभी, निकलूं मैं उधर से, मिलता है हर के रास्ता जाकर तेरे घर से। ओ महबूबा, ओ महबूबा, तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मकसूद। बाहों के तुझे हार में पहनाऊंगा एक दिन, सब देखते रह जाएंगे, ले जाऊंगा एक दिन। बाहों के तुझे हार में पहनाऊंगा एक दिन, सब देखते रह जाएंगे, ले जाऊंगा एक दिन। ओ महबूबा, ओ महबूबा, तेरे दिल के पास ही है मेरी मंजिल मकसूद। वो कौन सी महफिल है जहाँ तू नहीं मौजूद। वो कौन सी जगह है जहाँ तू नहीं। अरे भक्ति जी तव्हां चवंदो बाबा काॾों जो काॾे थो ॻाए। मां जी तुंहिंजी ॻाल्हि खे सम्झ। कोई ये माण्हू मर्द न, सिर्फ हृदय। ये सूफी चए थो मुंहिंजी प्यारी, ये भाव प्रेम इनखे ई चइबो आहे। हृदय भिगजी वञे। कोई बि गानो ईअं ॻाए हलियो वञे अध्यात्म में। ये गाना भी फिर सां अलाह जे पुटनि लिखिया आहिनि। प्रेम अची वेंदे हृदय में। तू जेको भी करी प्रेम हृदय भिगजे तो उहा भक्ति थी। हृदय भिगल कान्हे को तो कुछ भी कर, आरतियूं करे, पूजाऊं कर, कुछ भी कर, थींदे कुछ भी न। मां गारंटी सां थो चवां न थींदे कुछ। ही हृदय ही आहे। ऐं हिनखे चवंदा आहिनि अभिप्राय। तुंहिंजो अभिप्राय छा आहे, तुंहिंजे अंदर में छा आहे। ॿाहिरों कुछ भी कर, व्यवहार कर, ऐं तुंहिंजो अभिप्राय छा आहे। फल अभिप्राय अंदर सां मिलंदी। ॿाहिरों तू कुछ भी कर, दान कर, पुण्य कर, अहंकार थींदी। मां दान कयो, मां न ॿुधो आहे कॾहिं कोई एॾो वॾो दानी कोई पार पइजी वियो हुजे। पापी पार पइजी विया आहिनि, दान वारो पार न पियो आहे। छो? जेको दान ईअं करे थो उनखे अकड़ अची वेंदी आहे। मां हेॾो कयो आहे, मां हेॾो कयो आहे। जेॾीमहिल मरंदो वञी चवंदो हाणे मुंहिंजे लाइ छा ठाहियो अथव। छो जो स्वर्ग जा वृतांत ॾिनल आहिनि शास्त्रनि में। मूर्त आहे भई स्वर्ग में अप्सराऊं आहिनि, रंभा, उर्वशी, मेनका। सोन जी देह आहे उन्हनि जी। 16 खां मथे हूंदियूं ई न आहिनि। हे बेवकूफ़ी जूं इहे कथाऊं लिखियल आहिनि शास्त्रनि में। वो स्वर्ग आहे, उते चछमा वहंदा आहिनि। छाजा? शराब जा। हिते मनाई, थोरा दारू तो पी। ऐं उते चछमा, कोई पैमानो बि न, ईअं ई डायरेक्ट सनानु कर। उन में ईअं लिखियल अथव चछमा दारूअ जा। ऐं स्त्रियूं मिलंदियूं आहिनि भोग जे लाइ। पोइ वेंदो भॻवान खे चवंदो मुंहिंजे लाइ हाणे इंद्र खे परे करे मां अचे वियां। छा ठाहियो अथई मुंहिंजे लाइ। ऐं पापी
सिधो चरणनि में वञी किरंदो, चवंदो मां त कुझु कयो ई कान्हे, पाप ई पाप कया आहिनि। उहो त चवंदो अदल करें त मेरी जाए न काई, फज़ल करें त मां जीवां, चारो पल्लो मेरी चिकड़ भरे, केड़ी केड़ी धुआं, साबुण थोड़ा पानी मैला, तट ते वेही रोआं, मां त पाप कया आहिनि। उहो वीचारो निमिरता सां परमात्मा जे चरणनि में किरंदो। पोइ चरणनि में त छा कालर सिधो पियो हूंदुसि, मूंखे छा थो ॾिए, हाणे कहिड़ी स्त्री थो ॾे जेकी मां भोॻियां आराम खोरी। ही दान करे, दान मानस को ॾिनो हुयसि, हुनखे खणी आयो को पेट मां, हितां जा ई पैसा ठगियूं बेईमानियूं करे पैसा कमाई, वरी उहो दान कयो अथई, वरी भॻवान खां वरी हिसाब किताब थो करे। वो भक्त चए तो अदल करे त मेरी जाए न काई, जे हिसाब किताब कंदे भगवान तो मां बीह न सघंदुमि। वो निमिरता सां थो चए, हिसाब कंदे त मां न बीह सघंदुमि। इनखे चवंदा आहिनि अदल करे त मेरी जाए न काई, अदल बदले फज़ुल कंदे, मुंहिंजो हिसाब न रसंदे त मूंखे बख़्शे सघे थो। अहिड़ो माण्हू तरी वेंदो, हो न तरंदी। इन करे हृदय हृदय में पोइ चाहे वो परमात्मा के पुरुष समझे, चाहे परमात्मा के केर तो गला परमात्मा के चाहे स्त्री समझे, अंदर में भाव हुजे, तुंहिंजो हृदय भीगल हुजे, कहिड़ो बि गानो हले, गाना तो ॿिनि ॼणनि जा आहिनि। हम तुम्हें चाहते हैं ऐसे, मरने वाला प्रेम, भाई प्रेम गालियों ऊंचू तो क्या है, प्रेम मरने वाला कोई जिंदगी चाहता हो, जैसे हम तुम्हें चाहते हैं, जिंदगी बिन तुम्हारे अधूरी, तुम्हारे तुमको पाना हर कमी मेरी हो जाए पूरी, रूठ जाओ अगर तुमको, रूठ जाओ अगर तुमको, पल में ऐसे लगे, पल में ऐसे लगे जिससे जुदा हो, हम तुम्हें चाहते हैं। एड़ी चाह जंहिंजी आहे वो कम फ्री, जेको चाहे तो उनखे उत्तम जवाब मिलंदो। छा जेको अहिड़ो चाहे थो सो आशिक को माशूक थी वेंदो आहे। पोइ तूं उनखे जवाब ॾे, चलेंगे तुम वहाँ पर, ले चलेंगे तुम तन्हाई सनम, तन्हाई सनम शहनाई बन भाव गानो हले तो तुझे अंदर में भाव अचे।
उसके दामन की खुशबू हवाओं में है, उसके कदमों की आहट फजाओं में है, उसके दामन की खुशबू हवाओं में है, उसके कदमों की आहट फजाओं में है। करने दे 16 सिंगार कोई आता है, कोई आता है, यूं तड़प के मुझे यार हो, कोई आता है धीरे धीरे मुझको छूने लगी उसकी परेशानी, दिल के नजदीक बजती है शहनाई, मुझको छूने लगी उसकी परेशानी, दिल के नजदीक बजती है शहनाई, मेरे सपनों के आंगन में गाता है प्यार कोई आता है, धीरे धीरे मचल है दिले वो नखरो भी कर सघंदा, विड़ी भी सघंदा, भक्ति विड़ी सघंदो, कंहिंजी ताक़त है बहुत थे कोई रुसी न वञे, न कोई ठाकुर रुसी न वञे, हेॾा ठाकुर चवांसि छांठ ये कीअं छाटिया, फिर उनखे न खाराए रुसी वञे त, अरे भाव थी, अरे हिकु कर, कोई भाव न, हिकु दिल के अंदर तो वो हिकु ही सब मिल गया, और तू ढिगे तू, हे भी भगवान, हे भी भगवान, हे भी भगवान, भगवान माण्हुनि मस्करी लगाए रही है, भक्त ही रुसी सघंदो आहे, छा थो चए, रूठ कर पहले जी बरसतांग में, जब मनाएंगे वो मान जाऊंगा, रूठ कर पहले जी बरसतांग में, जब मनाएंगे वो मान जाऊंगा, दिल भी ऐसे आता है, कब इख्तियार कोई आता है, धीरे धीरे कोई आता है, धीरे धीरे कोई आता है, यूं तड़प के बार-बार कोई आता है, धीरे धीरे सॼो हे सत्संग भाव जे मथां, तो कोई भी गीत ॿुधे, गीत सिर्फ़ प्रेम जा ॿिनि जा थींदा आहिनि, स्त्री ऐं पुरुष, प्रेम ॿिनि में थींदो आहे, ध्यानु हिक जो थींदो आहे, कंहिं में बि वञ, के स्त्रियूं आहिनि, के पुरुष आहिनि जेके स्त्री खे परमात्मा कनि था, स्त्रियूं पुरुष खे परमात्मा कनि थियूं, कोई भी ॻाल्हि कान्हे, सिर्फ़ हृदय असांजो भीगजी, आंखों में मैंने कजरा डाला, माथे पे बिंदिया सजाई, ऐसे में तू आ जाए तो क्या हो राम तुम्हारी, मैंने क्यों सिंगार
रात दिन इंतजार किया, इसलिए के लिए तड़पी आज मेरे की बेचैनी बढ़ गई और दिया प्यार में धोखा ना खा जाए ये मन सीधा ऐसा ना हो झूठा निकले आज मिलन का वादा, मैंने क्यों इकरार किया, दिल को यूं ही इकरार किया। शाम सवेरे राह देखी, रात इंतजार किया, इसलिए मैंने प्यार किया, दिल को यूं ही ये सत्संग हृदय ये गीतन सा वो बेटा गीत तो बुधो ही था पर सिर्फ हमें गीत के तू खणी वन काडे भगवान जे पासे परमात्मा जे पासे वो प्यारो आ वो प्रीतम आ वो ही सब आ मुझो सब कुछ वो ही आ किए है वो ही है तेरी आँखों के सिवा दुनिया में रखा क्या, तेरी आँखों के सिवा दुनिया में रखा क्या, ये उठे सुबह चले ये झुके शाम मेरा जीना मेरा मरना पलकों के तले तेरी आँखों के सिवा दुनिया में रखा क्या। इन अगर भाव आया तो हृदय भिगल भगवान के तू कीअं भी याद कर कीअं भी हे मां अॼु इन करे फिल्मी थोड़ा गाना कढिया आहिनि तव्हां सोचींदा हूंदो बाबा ही कीअं थो चए गानो वॼंदो आहे असां बि रोज़ मुनो कलाक रोज़ असांजो ॿधल आहे रोटी खाई करे ऐं इहे ॿुधंदा आहियूं मोबाइल ते चाहे कार में वञूं मुंहिंजो कोई भी कंहिंसां ईअं मतिलबु न आहे कोई स्त्री या पुरुष ईअं फिज़िकल न सिर्फ़ु हृदय उन गाने में जेके अखर आहिनि उन जे अर्थ में हृदय भिगजी वेंदो भक्ति कीअं बि करे देही ॼाणे पाण खे त मरी मिटी थी जी ॼाणी पाण खे त जुड़ियो रहो जगदीश सां अगर आत्मा ॼाणी पाण खे त कढ संसे जो सीउ पोइ जीअं वणई तीअं पी स्वामी चवे राम जी आत्मा के जाते परमात्मा के जाते तो जिए वणई जो रस भाव सुन में यही वजह कि मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है कि तू कहीं
भी रहे कि तू कहीं भी रहे तू मेरी निगाह में है। मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में। खरा है दर्द का रिश्ता तो फिर जुदाई क्या। खरा है दर्द का रिश्ता तो फिर जुदाई क्या। जुदा तो होते हैं होठ जिनकी चाह में है। मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है। छुपा हुआ था मुझी में कि तू कहीं है दो। छुपा हुआ था मुझी में कि तू कहीं है दो। मेरी हंसी में नहीं तू मेरी आह में है। मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है। कि तू कहीं भी रहे तू मेरी निगाह में है। काथे बूजी कीअं बूजी मां तोखे ॾिसंदो न कीअं मां खे ॾिसी चयो तू कितनी अच्छी है तू कितनी भोली है। बोलो प्यारी प्यारी ओ माँ ओ माँ ओ माँ। ये जो दुनिया है बन है कांटों का तू फुलवारी है। ओ माँ ओ माँ ओ माँ। अपना नहीं तुझे दुख सुख कोई। अपना नहीं तुझे दुख सुख कोई। मैं मुस्काया तू मुस्काई मैं रोया तू रोई। तेरे हंसने पे मेरे रोने पे तू बलहारी है। ओ माँ ओ माँ माँ बच्चों की जान होती है। माँ बच्चों की जान होती है। जो होते हैं किस्मत वाले उनकी माँ होती है। कितनी सुंदर है कितनी शीतल है